रौरा पीरियड्स छूट गयल बा, रौरा प्रेगनेंसी टेस्ट में नेगेटिव आयल बा त अब हमनी के का करे के चाही। कई बेर गर्भधारण हो जाला बाकिर यूपीटी नेगेटिव होला। 10 से 12 दिन में यह जांच के दोहरावे खातिर एकरा बजाय खून के जांच बीटा HCG टेस्ट करावे के चाही। लेकिन यदि आप गर्भवती नहीं की अवुरी अभी तक पीरियड्स छूट गयल त एकर कारण का हो सकता। एक हार्मोनल गड़बड़ी, आपके थायराइड भा प्रोलैक्टिन में बाधा आवेला। 2 खानपान के विकार, एक बेर में ज्यादा खाना खाए शुरू कईला से हमार वजन बहुत बढ़ गईल, चाहे एक बेर में डाइटिंग कईला से हमार वजन बहुत कम हो गईल। 3 अगर रवा कवनो गर्भनिरोधक गोली इंजेक्शन भा इम्प्लांट के इस्तेमाल कईले बानी। 4 ध्यान दी कि रौरा कवनो नियमित दवाई से रौरा पीरियड्स पर असर पड़ सकेला कि ना। 5 इनफैक्ट कुछ मेडिकल स्थिति जैसे